आय मैया, इहे पंडित जी हखिन। ई केतना गो हखिन? इनका से कुछ होतै की? लुरगर हखिन कि पूजा पाठ कराइथिन? अरे चुप बालिका, हम वो पंडित हैं, ब्याहो कराते हैं और श्राद्धो करा देते हैं। बोला तुमको क्या कराना है? त चलो मुड़ना के विधि विधान शुरू करो। अच्छा तो ऐसे बोले ना कि मुड़ना कराना है। अच्छा तो ठीक है पंडित जी। साला पिछले बार दक्षिणा नहीं दी थी, 2 बार मुड़न करवा ली थी, अब तो हम बदला ले ही करेंगे। ना जजमान, पहले आप हमको दक्षिणा दे दीजिए पिछल का, तबे हम मुड़न करवाएंगे, और नहीं तो नहीं करवाएंगे। इस बार भी दक्षिणा नहीं दीजिएगा। आकबकाहो नहीं पंडित जी, देखो तोरा लगे सब चीज आयल है, कुर्ता धोती पैजामा जो भी तू पहना है सब मुंडा करेला के बाद सब पहना देबो। नहीं जजमान जी, हमको कुर्ता धोती नहीं चाहिए, हमको कुछ और दीजिए। अच्छा तो कुर्ता धोती अबरी नहीं लेबो तो तोरा की चाहिए बताओ? हम तो बबुआ के मौसी के फेरा में अली आई है। अरे ना पंडित जी, हम नहीं है रे, हमारा दांग दक्षिणा मिलते तब न तोरा देबो रे। 2 गो मौसी है, एगो तोरा दे देबो, एगो हमरा मिल जतई। नहीं पंडित जी, बबुआ के फुए के लेले चल रही है। ना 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 ना। आई मैया, तब एकरे लगी रुसल हको पंडित जी। हाँ जजमान, कितना बार कहियो तोरा? अरे तो ठीक है त है, बउआ के 6-7 गो मौसी है, ओकरे में से केकरो ले ले जाई। हाँ अब दिमाग के बात कलू है जजमानी, मिजाज खुश कर देलको। हाँ हाँ पंडित जी ठीक है कहा, बउआ के मौसी के ले चल रही है। ठीक, इतने सुंदर सुंदर त हखिन। ए पंडित जी, तू इतनी गो हखवा थोड़ा से बउआ के मौसी समझतो। ए नौआ चुप, चूहोवा बोरा ना उठा सकलै, कुतर भी ना सकलै का? सुना जजमानी, इ नौआ के बात पर ध्यान मत दिहा, जे हम बोलैया से कर ना तो विनाश हो जतो। ठीक है पंडित जी, नाराज काहे हो रहलो? हम तक कहबे नहीं कलिए कि तू बउआ के मौसी के लेले चल जाई।